मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना हे कि अवइया थोड़े कुछ वर्ष में ही भारत दुनिया के तीसरा सबसे बड़ा अर्थव्यवस्था बने के दिशा में तेजी से आगू बढ़त हे। भारतीय चार्टर्ड अकाउंटेंट संस्थान के पुरस्कार वितरण समारोह म शामिल होवत मुख्यमंत्री ह किहिन कि चार्टर्ड अकाउंटेंट मन के भूमिका अर्थव्यवस्था ल मजबूत बनाए में बहुत महत्वपूर्ण होथे। उनकर कहना रहिसे कि वित्तीय प्रबंधन के जरिए ही कोई भी देश और संस्थान तरक्की कर सकत हे। उनकर कहना रहिसे कि प्रधानमंत्री के जौन संकल्प हे, ओमा सभी वित्तीय, गैर वित्तीय उद्योग और सेवा प्रदान करने वाली कंपनी मन के बहुत बड़े भागीदारी होना निश्चित हे। अभी भारत ह दुनिया के पांचवा सबसे बड़े अर्थव्यवस्था माने जात हे। अवइया कुछ वर्ष में ही भारत दुनिया के तीसरा सबसे बड़ा अर्थव्यवस्था होने की दिशा में आगू बढ़त हे। मुख्यमंत्री ह किहिन कि चार्टर्ड अकाउंटेंट मन छत्तीसगढ़ के भी वित्तीय विकास में बहुत आगू अपन भूमिका निभावत हें। जौन राज्य और देश के जतका अच्छा वित्तीय प्रबंधन होही, वो प्रदेश और देश उतना तेजी से तरक्की कर सकत हे। ए कार्यक्रम म स्कूल शिक्षा, उच्च शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल घलो शामिल होइन। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ में औद्योगिक विकास, खनिज और पर्यटन के संगे संग दूसर किस्म के प्राकृतिक संसाधन के सेती बहुत तेजी से होवत हे। अवइया दिन म छत्तीसगढ़ देश के कुछ गिने चुने विकसित राज्य के श्रेणी में शामिल हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।